समझ चिअना ही जरूरत रई। करे, अन्नु दव लेकम बरओर की ओक्कना ही प्रयास ननोर। ई जो अमके मना और ई सभा हके, एन्देर ई सभा हके, अदिन अख़ना ही चिउट ननके। और जब तक माला अलग करना, जोरदार ताली ती स्वागत ननके चिके। धीरे धीरे भैया, धीरे धीरे, धीरे धीरे। बहुत सुंदर बात हके। इन्ना नाम एरा लगदम, नम्है पाहिनन माला अर्पण। बहुत बहुत धन्यवाद ही पात्र एकदम कि नम्है मझी नू जे पाहियर आर ही प्राकृतिक रूपे ये स्वागत मना लगी रई। और इवंदा दव ले इवंदा पूँप रूपे ए सखुआ ही अतख़ा ही माला और सखुआ ही अतख़ा ही टोपी। तो नाम प्राकृतिक ही पुजारी हिकदत और प्राकृतिक ही सेवा पूजा ननो आलत हिकदत। तो स्वागत भी अन्ने लेखा मना लगी रई कि प्राकृतिक ही सारा कुछ रई। एम सेवा पूजा भी नाम एरा लगदत। एका दव ले नम्है चोन्हा ख़द्दर स्वागत नना लगदर और नाम एरा लगदत कि बहुत बहुत धन्यवाद नम्है चोन्हा ख़द्दर गे। इवंदा दव ले इन्ना स्वागत नना लगदर और होरमा पाहियर गे। लेकिन इवंदा नलख रहते हुए भी नाम इन्ना ओन जगह सभान ननकर रअदत, ताकि ओन जगह जे धर्म ही कत्था मनो कि सामूहिकता रूप ती ओन गुसन गेनो। अक्कु और एरा लगदत अक्कु नम्है अगुवर ही बैग धारण मना लगी रई और नम्है ढंग ती नम्है कार्यक्रम पूरे मनो। इन्नन्ता समाज ई खातिर उल्ला माख़ा ओन्टे ननर की, उर्मी चीजन एथावर ननर की, समाज ही जे नलख नना लगदर। और इन्ना जे भी इसन दव दव प्रवचन मेना गे ख़क्खरो और बढ़िया ले मेन्ना रई, शांति व्यवस्था कमना रई, ताकि नमा गे दव चीज मेना गे एरा गे ख़क्खरो।